ओहो हो, सत्संग में तो। ए, खड़ी हो। तो बड़ी बेशरम सै। तन्नै कितनी समझा राखी सै, सवेरे बखत तै उठ्या कर, 4 बजे लुगाई उठै तो सारे घर का काम दब जाए। माखी भणभणाट करै इन भांड्यां पै, ये मांजे तन्नै ये। माँ, और भी तो काम है, वो भी तो निपटाया। और काम तो सारा ही खत्म हो गया, बस पोछा पोछा रह रहा, वो ही लगा दूंगी मैं। मन्नै तेरे काम का बेरा सै, वो फोन बाजण लाग रह्या, ये भांडे मांजे इतने 32 बार मांज लिया होगा। और तन्नै और किमे काम सै कोनी? एक काम करै माँ। हेलो, हाँ माँ, ये मन्नै रोटी खाई सै, ये मेरी सासू निकल गई घर तै। काला मुंह आली, ध्यान तै सुण ले मेरी बात। काम नै टेम तै निमटा दिया कर, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। करूँ तो हूँ माँ टेम तै, अर कितनी बात कर ली मन्नै अपणी माँ तै। तम तो बार बार कदी मेरी माँ के ताने, कदी मेरे बाबू के ताने। इसा के बुरा कर दिया उन्होंने? उन्नै अच्छा भी के कर दिया? उन्नै तो मेरे बेटे का इसा दिन चावल लगाए थे, सत्यानाश कर दिया मेरे ढूंढ का। एक तो थोबड़ा ही थोबड़ा सुथरा सै, ना तो तेरी बात सुथरी अर ना तेरा काम सुथरा। बेरा नी माँ, जिब तै मैं इस घर में आई हूँ, तमें मेरे ते क्या शिकायत है? सब कुछ करदे सुहांदे भी, फिर भी मेरे में कमी काढो हो। क्यां तै माँ? करे के सै तू, मन्नै या तो बता दे। 11 बज रहे सैं, जिब तै भांडे मांजे सैं, बालणे के म्ह धर दे, इन्नै भीतर भी फोड़ सकै सै। अर रही बात बाहरी, देख आंगण में क्यूकर भरण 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 भरण, किमे लखण ना दिया तेरी माँ नै। वा खप्पर भरणी के करया कर जो रे, हैं? दो आंख सिखा के म्हारे सिर में खड़ा करे के। माँ, मेरे ते तो किमे कह लो, मेरी माँ तै कह तो कहो तम। क्यों? तेरी माँ सीएम लाग रही है हमारे ऊपर, हैं? माँ के संस्कार बोल्या करै औलाद में, अर वो दिखण लाग रहे तेरे में। सही है माँ, मेरी माँ के संस्कार ही है जो इस घर में मन्नै एक साल निकाल दिया। हनी और कोई होंदे तो कद की छोड़ के चली जांदी। ओहो, इतना बढ़िया अच्छा खांदा पींदा परिवार और इतनी सूधी सासू और इतना अच्छा सब किमे घर में, बढ़िया बरतण नै मिलै सै और हमनै भी सराहै सै तू, हैं? तो चली जा ना, तेरे बाप नै एक बार तो धक्का मुश्किल तै दिया तेरे तै, हैं? इब कड़ै काढेगा वो, छक रह्या तेरे तै। ठा ले इन बर्तनां नै अर सुथरा ढाळ जचा दिए उड़ै। अच्छा, ना पकड़ के गुद्दी बैठा दूंगी धरती में। बेलखणी, बेरा ना भाग में कड़ै धरी थी। इतने रिश्ते आए थे मेरे छोरे के, हैं? अर किते भला घर का रिश्ता ले लेंदी ना, तो मौज मारूं, के बेरा था, पर सत्यानाशण करम में धरी थी। चाय बना दे थोड़ी सी। सूखे भी कोन्या हैं ये तो, आले पड़े हैं सारे। के बिटोड़े पे धरूं इनने, न्यू खराब हो जाएंगे। थोड़ा दो दिन और घाम लाग जाए फिर। माँ, घर ने देखण का थोड़ा भाई ये कोने आड़ लाग रही सै। फिर घर ने के धरया सै? मैं बिटोड़ा धरणा था, आगी, ये सूखे कोनी, आले पड़े सैं। मैं दो दिन और घाम लाग जाए, फिर जचाऊंगी। रामफल आ रहा, 3000 रुपये मांगे सै, मतलब पाछे दे जाना भाई। कौन मांगे सै? वो अपणा में मांगे है के? कौन ल्याया था उसते? अरे उधारे मांगे सै। अच्छा, रहण दो तम, दे राखे हैं। पहले एक बार पीसे दिए थे, तमने बेरा है कितने झें झें करके वापस कढवाए थे उसते। ये न्यू कह सै के लड़ी बार की ढाळ कोन करूं भाई जी, तो वाट सी लागी थी। देख, आदमी की वाट लाग जाया करे। मेरी बात सुण, हाथी के दांत दिखाण के और, और खाण के और होया करै सैं। इसने इब ले जाएगा मीठा बन के, भोला बन के पीसे, बाद में लेण जाओगे ना, जब कुत्ते की ढाळ नू पड़ेगा, पाड़नी कुत्ते की ढाळ। मन्ने तो स्याणी हाँ कर दी, बेइज्जती ना कराओ, यू नाटूंगा, ये अच्छा ना लागण। अच्छा। मैं तो नू कही है भाई, बालकां धोरै धरे सैं, ले आऊं सूं तेरे। कै दिन की कह सै, कै दिन में उल्टे दे देगा? के खा के मरे सै, ये 5-4 लाख को ले जांदा ना, 3000 रुपये तो ले जाए बेचारा। एक बात बताऊं, देण आला तो लाखों में भी उल्टे दे दे हैं, और जिसकी नीत ना हो ना, वो 3000 भी कोन्या दे। अरे कदे कदे अपणे आंट लागी तो वो भी साथ दिया कदे न कदे इसी बात। तो अपन उसकी ढाळ कोन्या करी, जिस टाइम नू कही है ना भी यही लेके जावां हां तो परसों तेरे पीसे पहुंच जाएंगे, तो पहुंचाए सै। बेरा को तेरी नीत सै माड़ी। हाँ, मेरी नीत माड़ी सै कि मैं घर के बारे में सोच के चालूं ना, तो मेरी नीत माड़ी होगी। नू सै दरबार पा जा ना कोई आदमी, तो नाट्या नहीं करे उसने। तो फिर 3000 तै के हो सै? वो छोरे की तनख्वाह मिली होगी, वो सारी की सारी 25-30 हजार रुपये हैं, वो पकड़ा दियो, बेचारे का काम निकल जाएगा। तीन ए मांगे सै अगला, लाख कोन मांगदा। इब सौ बातां की एक बात सै, तमने उससे कह दी ने, भी ले जाइए। कह दी मन्ने तो। ठीक सै तो, इब मन्ने बेरा है, इब तन्ने जबान दे दी, तो मैं के नाट के बड़ा करूंगी। हाँ, बस तो। ये तो ना शुक्र मनाओ, बेटा भी भला सै, अर वा बहू भी भली आगी। जे आंदी ना कोई चंडाल, तो बेरा लागता तमने, एक एक रुपया कड़ै खर्चण लाग रहे हो, नू सोच समझ के द्या कर। अरे चंडाल कोनी, तू तो मेरे सरस्वती आ रही है, बस अच्छा गुरु गया काम इतना बतेरा। ए, मेरी कोनी कहती, घर में बहू आ रही है, उसका जिक्रा करूं सूं। तो वा भी अच्छी सै, आप भी अच्छे हैं, तो अच्छा तो अच्छा ही मिल्या करे। हे भगवान, इस माणस का बेरा कोन्या के दिमाग में चालै सै। मैं कहूँ किम्मे सूं, नू कहूँ होळी आवैगी, यो नू कह दिवाळी आवैगी। कड़ै सै तेरा दिमाग, नू बता दे। और तू ही निकल लाग रही सै, वो प्लाट में रोड के ऊपर अपनी भरोटी पड़ी 10-15, वो नाड़ घेर ले, इब होळी आ रही सै, गाड़ी में घाल ले जाएंगे सारे बालक, गेलड़ी साल दे ले, एक भरोटी कोन छोड़ी, होळी पर घेर दे हैं। अच्छा, तने एक जणे की ठा ले सारी, एक एक भरोटी एक प्लाट में ठा ले ना, दिक्कत ना आवे। फिर मैं जाऊं अकेली, उड़ै सारा दिन लाग जाएगा मन्नै, गेली चाल पड़ी है मेरा। ठीक सै, उड़ै भरोटी बांध बांध के उठवा दिए, ले आऊंगी। हाँ जी, मैं तो कहूँ सूं। देख। गेलड़ी बार माथा मारया उन गेली, फिर उन्हें ताऊ, या तो गाम की होळी सै, सारे के ठाणे पड़न लिगड़े। किसे तावड़ा ना भरी सै गाम की होळी, नू कोन्या कहता, तू क्यों दुखी होवै सै? मैं छोरा ने कह दूंगी, वो साल ट्रैक्टर में गेर लेइए, पर ना। ट्रैक्टर के तन बेरा 700-800 रुपये ले लिया, किमें तो बचाएंगे। अरे क्यों ते ले लेगा? अपने खेत के सारे खेत लागण लाग रहा उनका। कह दूंगा ले, नू करवा दिया काम, ठीक सै? हाँ, नू कह दियो। कोई भले सर का काम तो करना ही कोन्या, बेरा कोन्या के करदा हांडी जा सारियां। के बात, ये पंचायत में बैठ बैठ के तासां कुट्टा सै उनका गेली, उसा ही दिमाग हो गया के? पंचायत में किसी का बुरा कोन सोचा करे, ठीक सै? पंचायत तो एक फैसला करने की होया करे, और हमने तो कदे किसी का बुरा सोचा भी ना सै, ना सोचा। प्रभु, भगवान पाँव कड़ै सै आपके, छू ल्यूं, आशीर्वाद दे दियो। और क्या, ऊपर न कर रखे। ऊपर न कर रखे सै, तेरा को भरोसा न। इब नू बता दे, रोटी राटी खाई सै कि नू ही आ गया घर तै निकल के? रोटी मैं तो खा ली, मन्नै तो तेरी बाट देखी, की करूं। हाँ, खावेगा, लुगाई पड़ो चूल्हे में। तो बहू ने घाल दी, इब के नू कह दूं मैं कोन्या खां। ना, ना, ठीक करया, वही तो कहन लाग रही हूँ ना, बहू बेटा दाव सुथरी ढाल रखे है ना, सुथरी ढाल रह लियो, ये भी पंचायती करनी छोड़ दियो तम, बाहर के ये टेंडर ओटने। अरे फिर छोरा और बहू के नू कैसे पंचायत बना दो अगर, वो तो कोना। तो पंचायत में जान तै कोने नाटा, ये बेफुजूली के टेंडर ओट लिया है ना, उसने दो मांग लिए, उसने तीन मांग लिए, ये बंद कर दे महाराज। ठीक सै, आगे टला कर दूंगा, ठीक सै। हाँ, चल इब घर ने। आ जाओ, बारणा खड़िया सै, वो भुंडा लगा खड़िया, उन्होंने बतावड़ा ही है भाई। ठीक सै, चलो तो। और ताली ने है सलवार का नाड़ा के बांध लिए सै, ना खुट्टी के टांग दे, मैं दे दी। कसूता काम सै भाई। सुना के? छोली होगी तो वो तेरी। रजनी, रोण का तो लाग रही है? किमे ना। किमे ना? फिर के बात होगी? हैं? किसने के कही है? जैसे आपको तो पता ही नहीं। पता ही नहीं। अरे फिर बताओगे जब भी तो बेरा पाटेगा यार। मैं कितना ही काम कर लूं इस घर में, अपनी तरफ तै कोई कमी नहीं छोड़ती हूँ। सारा काम आगा आगा करूं, लेकिन फिर भी मेरे में कमी निकले। इसी क्या कमी है मेरे अंदर? थम बता दो ना एक बार। कमी तो किम्मे कोनी, पर माँ इस बात ने समझती है कोनी। के कही आज फिर उसने? तेरे माँ बाप ने यो कोनी करा, तेरे माँ बाप ने यो कोनी करे। देख, चुप हो जा यार, कोई बात कोनी, माँ ने मैं समझा दूंगा। अरे इसने तो कितने समझा लिया, समझ में भी ना आती। एक साल हो गया, इब तक तो मैं समझी नहीं, आगे क्या समझेगी? मैं आप तै बस एक ए बात कहूँ, जे मेरी गेल आपका घर अच्छी तरीके तै नहीं बस रहा, मेरे अंदर कोई कमी हो, तो मन्ने छोड़ दो ना। के बावली बात करण लाग रही तू? हैं? होश भी सै के? छोड़ दे मन्ने। गुड्डा गुड्डी का खेल सै यो, दोबारा फिर प्रथा कर लूंगा मैं। मैं कब तक ताने सुनती रहूंगी? मेरा भी तो जी है, मैं भी तो इंसान हूँ यार। हाँ, तो फिर नू बोल लेगी के? दूसरा ब्याह कर लियो, नू कर ले। छोटी बात कोनी यार। अरे कोई बात कोनी, तू तो गलत कोनी कर रही। माँ ने सजा ना भगवान देगा, और देखण लाग रहा है वो। तो ठीक सै, मैं तो कितनी कह लूं उसते। मैं कब तक सहन करूं? मेरे पर ना होंदी, मेरे माँ बाप ने किमे दिया कोनी, इसमें मेरी क्या गलती है? सुन, शुरू तो देखनी थी ना कोई अच्छे घर की, क्यों गरीब घर की छोरी देखी? पागल है के? मेरी बात सुन, मैं किमे कोनी कहंदा ना, ठीक है? अर मन्ने तो बहुत प्यारी लागे है, कोई बात कोनी, सारे काम सही हो जाएंगे यार, ठीक सै? पर या माँ है ना, उसने रोशनी देख देख के जब ये बात कहवे है, क्यों उनका ठीक दिन आ रहा सै, और किमे बात कोनी। अर ये चीज जब होया करे, जब मैं किमे कहंदा हूँ, मन्नै आप गेला कोनी रहना पूरा दिन, माँ जी भी रहे इस घर में। या तो मन्नै ले जाओ कहीं और, मैं रह लूंगी आप गेला। गैली भी लेके चाल पड़ूं यार, पर वा बात सै, पर लोग थूकेंगे अक उस बूढ़ी नै अकेली छोड़ गे। मैं तो आप भी कोनी चाहूँ, लेकिन मेरे पै ना बर्दाश्त होंदा। तम दूसरी शादी कर लो ना। मैं तेरे कान पर थप्पड़ मारूंगा, ठीक है? या बात इब तो कह दी है, आगे कह ना दिए, समझ गई? अर मैं इसका समाधान काढ ल्यूंगा। अर चुप हो जा। मैं तो न्यू सोचूं था, मखा ले आज जाऊंगा, लेकिन ना, घर नै किसे टेम आ ले, ये रांडी रोणे चाली जा है। कित जाओ थे? भ्याणी लेके चालूं तेरे ते। कुछ काम था क्या? काम के? तू भी वाए बात है, जिब्बे भूल जा है। तन्नै काल शाम नै के कही थी, मेरे पेट में दिक्कत रहे, अल्ट्रासाउंड करवा के ल्याइए। कोई बात नहीं, मन्नै नहीं जाणा, इब्बे मेरा आराम है, एक दो दिन में देख लेंगे। इब ठीक सै? देख, कद झूठ बोलती हो मेरे तै। ना, है आराम। अर आज माँ जी भी गुस्सा है, अगर आज जावेगी तो वे और गुस्सा हो जाएगी। ठीक सै, कोई बात कोनी। एक बात था, चा बणा के ल्याऊं? नहीं, माँ जी सुणावेगी मन्नै, मैं लाऊं बणा के, तम बैठो। कोनी सुणावै, सही कोनी करना है। ना, कोई भरोसा नहीं उनका, आ जाएगी वे, मैं लेके आऊं, तम बैठो। ना, कोई बात कोनी। मान्या करो मेरी बात, प्लीज। यार देख, जिस तरह आप ये दोनों ना राजी खुशी रहो, जब भी अपणा घर में लक्ष्मी का वास होगा, ठीक है? ना रोया करे यार, ठीक सै ना? समझे ना बात नै? ठीक है, आजा, मैं भी तेरे गैली लाग कर चा बनवाऊंगा। तो न्यू हांसी रहा कर बस। पूजा, ए बेटी पूजा। हाँ माँ। के करे है? किमे नी, बर्तन साफ करूँ थी। अच्छा, रोटी बना ली के? हाँ, बना ली। आप कित जा रही थी? बेटा, घेर कानी जा रही थी, वो बिटोड़ा धरना था ना। मन्नै कितनी बार कह रखी है, घेर में जाओ जो मन्नै लेके जाया करो। बेटा, घर नै के काम थोड़ा हो जा है, जो तन्नै गेल लेके जाऊं उड़ै। इबे हाथ गोडे चालै हैं, उतना कर ल्यूं हूँ। माँ, सारी उम्र ताम ए काम करे जाओगे के? मन्नै कोनी सिखाओ? ले बता, किसी बात करण लाग रही है, मन्नै कोनी सीखणा के? सीखण की बात या सै, इबे बूढ़ी ना हुई है, बथेरी उम्र पड़ी है, सीख लिए। हाय माँ, उम्र की के बात होगी, सीखूंगी जब तो। चल ठीक सै, तड़कै तै जाऊंगी ना तो मेरे गेली चाल पड़िए, अर एक दो दिन देखिए भी क्यूकर उसनै पाथण लाग रही हूँ, उसी हिसाब तै अपणा आप सीख जाएगी। मैं जल्दी ए सीख जाऊंगी। आपने रोटी खा ली थी? ना, कड़ै खा ली थी। सवेरे पहला उड़ै चली गई थी, फिर वा सुमित्रा आ गई, वा मिल गई, उस गेली गप्पां मारण बैठ गई। अच्छा, उनकै वा दीदी एडमिट कर रखी थी, ठीक सै इब? हाँ, वा तो ठीक सै, उसे के बारे में तो बतावै थी। जिबे मैं बैठ गई, नहीं तो मैं तन्नै बैठण आली लागू सूं, मन्नै अपणा काम पहला दिखै सै। हाँ, सारी हाण यो कर ल्यूं, न्यू कर ल्यूं, न्यू कर ल्यूं, बैठणा बाठणा तो कोई नी तन्नै। फिर के करूं, तो बाण पड़ रही सै काम करण की। न्यू सै, सरू दिन तै अकेली काम करण लाग रही हूँ। यो छोरा था एक, यार तू इब आगी, तो इबे घर का काम तू कर ल्या है, मेरे तै करण कोन्या दे नै। एक आधी बेटी होंदी, तो के बेरा वा किमे काम कर दी, तो मेरा किमे काम की बाण छूट जांदी। किमे बात नी, मैं रही, मेरे ती सिखा दिया करो, मैं सारा काम अपने आप कर लूंगी। इस बात का तो मन्नै बेरा सै कि जरूर है ना, मन्नै पिछले जन्म में कोई अच्छे कर्म करे होंगे, जो इसी सुथरी बहू अर लायक बहू मिली सै मन्नै। नहीं तो लोगां को तो देखूं सूं, रोज खूसड़ा बाजै है, कदे किसे बात पे, कदे किसे बात पे। उनका कोई न्यू कोन्या समझ में आती भी ये लड़ै किस बात पे सै। ना माँ, इस देही का के करांगे, काम कर ल्यांगे तो सुख पावांगे। अर रोटी बणा राखी सै, घाल दूंगी, ठीक सै? ए बेरा सै मन्नै, एक दिन जे टाइम पर रोटी ना खाऊं ना, तेरे या ही चिंता रही जा है। घणी ठाडी सूं, कोन्या माड़ी होऊं मैं। अर वो काल मन्नै सूट काढे थे दो तीन, वे सिलवा लियो। हे भगवान, लोगां की बहुआं देखूं सूं, जे सासू थोड़ा ढंग के लत्ते पहर ले है, तो न्यू चिड़चिड़ करण लाग ज्या सै। अरे एक म्हारी बहू सै, ये बुढ़ापे में मन्नै वे उसे चमकणे सूट पहराओगी के? मेरा कोन्या जी करता, मैं कोन्या सिमाऊं वे। किम्मे कोनी होंदा, सिलवा लियो, नी फिर मैं दे के आऊंगी। इब तो मेरा चाहिएगा, दे आ जा। सूट ले जाऊंगी आपका। देख तू कितना एडवांस में दिमाग चाल रहा है, हैं? न्यू तो मन्नै बेरा है, तू आगे तै आगे सारे काम तैयार राखै सै। मैं नाटगी तो के है, बेरा कोन्या किस टाइम जाके वो सूट दे के आओगी, अर सिमा के ल्याओगी ना, जिब न्यू कह के लो माँ, पाणी धर दिया, नहा लियो, अर ये सूट पहर लियो, जिब बेरा लागेगा। फिर के बात होगी माँ, सूट पहरण तै भी गई के? हैं, एक बात बता मन्नै, तू सारी हाण इतने प्यार तै बोलदी रहेगी मेरे गेली, कदे तो लड़ां सासू बहू? ए माँ, लड़ाई ए करणी सै, तू मन्नै कह दिया कर एक बारी, न्यू कह दे, "चाल लड़ ल्यां," थोड़ी देर आपां लड़ ल्यांगे, फिर वो ही। अच्छा, रहण दे तू, जो लड़ै है ना, उन तै जाके पूछ। मैं तो उनके घर के हालात देख के ना कानां कै हाथ लगाऊं सूं। भगवान ने मेरे तो घर में बढ़िया सुख शांति राख राखी सै। बस, ना ये भी किसे का नाम लेवांगे ना। काम हो जा अपणा, लड़ाई करण का मौका ए कोनी लागदा, कुकर करांगे? वाए तो कहूं सूं बेटा, तन्नै बेरा सै ना, जे किसे का नाम तो ले द्यांगे ना, नू कह्या करां, दीवारां के भी कान होवै है, जे किसे ने सुण ली तो उसका आगे जाके जिक्रा कर देंगे, वा फिर मेरे सिर पै आके बैठेगी। अपणे दूसरे का जिक्र करो ए ना, अपणा अपणा में राजी। हाँ, या बात ठीक कहण लाग रही है। और क्यों किसे के पचपेड़े में जाके टांग अड़ाई, अपणा घर का अपणा आप सुलटै, अपणा अपणा घर का देख लें, वाए बहुत सै। और मन्नै ना चूड़ी ल्याणी है दुकान में, मेरे गेला चल पड़िए। ठीक सै। आड़ै धरया था सामान। पांदा है ना। अरे पीपी भी आड़ै किसने धर दी बेरा ना। अरे रविंद्र। राम राम ताई। हाँ, राम राम भाई। अरे तू के कुर्सियां पे चढ़ के टोहवै सै? अरे सामान धरया था थोड़ा मशीन का, वो पाया ए ना मन्नै तो, बेरा ना कुण सा तार के कित धर दिया। अरे पा जागा, और कित थोड़े धर दिया हो। तो आज म्हारे घर की राह किस तरह दिखी ताई? अरे मैं तो घी लेण जा थी कुलपति कै, फिर मैं कहा ले जांदी जांदी रविंद्र धोरै जा आऊं, मेरा जी करै था तेरे तै बात करण नै। अच्छा, तो भैंस तो ताम भी राखो दो, के बात, नाट गई? अरे भैंस तो नाटी सै भाई, अर जो घी इकट्ठा कर राख्या था ना, वो हमने छोरी कै पुचा दिया। तो ताई, सारा घी क्यों पुचा दिया? घर पर दाव तो राख लेंदे। भाई, मेरा अर कुलपति का पुराणा लेण देण सै, इब म्हारी ब्यावैगी, जिब घी इकट्ठा करके उसका बदला का घी दे दूंगी। के पट मेली पड़ै सै? अच्छा, कोई बात ना। इब न्यू बता, मेरे धोरै के काम आई थी तू? अरे, तन्नै बेरा सै, बिना गादड़ बिना घुण में कौन हागै, वो तू ए सै। मैं तो न्यू पूछण आई सूं भाई, तन्नै देश के रिश्ते करवाए सैं। हाँ। एक छोटा सा काम म्हारा भी कर दे। एक क्यों, दो काम कर दूंगा। थारा काम ना कती नाट्या, न्यू बता। बेटा देख, कोई बढ़िया सी, अच्छी संस्कारी, पढ़ी लिखी छोरी बता कोई, और सुथरी छोरी होणी चाहिए। ए ताई, तू चिंता ना कर, घणे रिश्ते हाथ में हैं मेरे तो, और करवा देंगे रिश्ता। के बात, थारा कोए भतीजा भतीजा रह रहा है के? अरे तू भतीजा छोड़, मैं क्यों चिंता करूंगी ना पुत्यां की उनकी, आप करेंगे उनके घर की। तो फिर और किसकी चिंता होगी तन्नै? अच्छा खासा राहुल तन्नै ब्याह लिया। भाई, राहुल का ही तो रोणा सै, राहुल नै ब्याहूंगी। ताई, किसी बात करे है तू? राहुल का तो हो रहा है ब्याह, अच्छी बहू घर आ रही है, तो काम करण लाग रही। अरे बावळा, काम करे सै वो तो मन्नै बेरा सै, छाती फूक के धर राखी सै, ना तो काम का लक्षण है, ना बोलण का, ना बैठण उठण का, क्यां का भी कोनी। अर रही कोई, इब देख ले, 2 साल तै ऊपर हो लिए, कोई बाळक ना, चीळक ना, अर आई जिब कती खाली आई थी, ना किमे दहेज का, अरे कोई सा तो हो गुण है। तो ताई अगला ब्योंत था उतना तो दिया था अगला ने। इब किसी का ब्योंत 100 रुपया का हो, किसी का करोड़ों रुपया का हो, जितना ब्योंत होगा उतना तो करेगा अगला। अरे रविंद्र, वो सै ढोंगी आदमी, कित्ते कोनी आग लाग रही उनकै, बढ़िया कमावैं खावैं सैं, पर इस ताईं धक्के दे दिए, के बेरा के अड़ रही थी या के बेरा के गलती करी होगी। अरे ये तो उसनै याद भी ना करां कदे। अच्छा, आंदे भी ना? हैं, कोई मतलब कोनी। ए ताई, मैं तो उस टाइम बताऊं था राहुल तेरे बढ़िया रिश्ता, ताम ही नाट गए, बोले हम ही तो देख रखा है रिश्ता और उड़ै ही करांगे। अरे भाई, मेरे भाई नै बुद्धि खराब कर दी, बोले सुथरी छोरी सै, नू गुणिया सै, फलाणा सै। मैं तो मेरे भाई की बात मान गई अर उसनै गाड ल्याई, अर मैं तो कसूती पछताऊं सूं, उसनै घर तै काढ दूंगी। अच्छा, फिर मेरी माँ तो न्यू भी कह थी कि राहुल आली बहू काम तो बहुत घणा करे है भाई, घर का भी करे है, खेत का भी करे है, तू न्यू कह काम ना करदी, मेरे तो समझ में ना आई कुछ। बेटा, दूर के ढोल सुहावणे हो सैं, अर जब वो धोरां की बाजण लाग जा ना, तो कानां में दर्द होण लाग जाया करे। वो तो मन्नै बेरा सै, अर के मेरे भीतरले नै बेरा सै, वो किसा काम करे है। ताई, एक बार और सोच ले, न्यू रिश्ते कोनी आया करे, जे या घर छोड़ के चली जाए ना, दूसरा रिश्ता होण में भी देख दिक्कत आ सके है। अरे कोई ना कोई इसी स्कीम भिड़ा, इसमें कोई कमी लिकड़ै, फिर या घर तै काढी जावै, फिर उनका रिश्ता हो सके है। अरे बावळा, उसमें तो कमी ए कमी सै, वो मेरा काम सै। तन्नै गुट्ठी दो पहराऊंगी। अच्छा, जे तू दो गुट्ठी पहराओगी ना, तो राहुल का दूसरा ब्याह कराणा मेरे बाएं हाथ का खेल सै फिर। बस तो छोरी दिखा दिए मन्नै, अर बस चट मंगणी अर पट ब्याह। देख, कर दूंगी। छोरी धन आली देखणी सै, गुण संस्कार एकले चल जाएंगे? देख भाई, थोड़ा बहुत लेणी देणी भी हो। हाँ। इब न्यू सै, हर एक माँ के अरमान होया करै, अक मेरै बहू आवैगी अर मेरे सूट ल्यावैगी, किमे घर में ल्यावैगी, अच्छा, घर की शोभा बढ़णी चाहिए, बहू तै भी, धन तै भी। ए ताई, तेरी सोच छोटी रहगी, तू सूटां की बात करे, मैं गाड़ी दिवाण की बात कर रहा हूँ। तो कर लिए बात है। अच्छा। चालूं हूँ मैं। चलो, और कर लेंगे बात, ठीक सै। मैं न्यू कहूँ था, चाह तो पी जाए भी। अरे बेटा ना, आंदे पीऊंगी। और चिंता ना कर, सुनार नै साई दिया, दो गुट्ठियां के बेच सकता हूँ। समझ गई ना? ठीक सै। हाँ। गुट्ठी जिब पहराऊंगी, जिब बहू पीढ़े बैठ जाएगी। अच्छा, हाँ। पहले आपका काम कंप्लीट होने के बाद है। चलो कोई ना ताई, पूरा देखा है कौन में सामान। बाला, ए बाला, बेबे। हाँ चाची। कित जा रही सै बेबे? पता नहीं, बाहर ही गई होगी, बता के ना गई। अच्छा, तू नू क्यां तै डरी डरी सी, सहमी सहमी सी हो रही है, के बात, के हो गया? ना, मैं नू ही रहा करूँ, मेरी नू ही आदत है रहने की। बेटा, बालक नू क्यां तै डरै है, मैं मारदी कोन्या तेरै। बहू म्हारै घर नै भी आ रही सै, फेर बेटी बना के राखूं उसनै। एक बात बता, बहू तो घर की लक्ष्मी होया करै है, उन पै नू हाथ उठाणा, उन तै ताने मारणा, कौन सी अच्छी बात सै? अर तू के सोचै है, जे मेरे तै किमे नहीं बताओगी, तो हमनै किमे बेरा कोनी है किसी बात का? ना चाची, गलतफहमी है तेरी। मैं तो अच्छी तरीके तै राखै है। अर जितना मेरी सासू मेरे तै प्यार करै, इतना तो कोई भी सासू अपनी बहू तै प्यार कोनी करदी होगी। बहुत अच्छी है वे। है, एक बात बता मन्नै, तू कौन सी माटी की बण रही है? जो कुछ तेरे गेली होवै है ना, हमनै सारा किमे बेरा है, पर तू इस घर की बहू कोन्या, एक लक्ष्मी सै, अर उस लक्ष्मी की बाला नै खराब माटी कर राखी सै। चाची, ऐसी कोई बात नहीं है, थोड़ा सा गुस्सा ही तो ज्यादा है उनके अंदर। धमका देवे, अपनी माँ भी तो धमकावे, अपने बाबू भी तो गलत रास्ते पर चल देवे रोक के। तो फिर जो वे कुछ कह दे मेरे ते, तो मैं बुरा थोड़ी मानूंगी उनका। बेटा, जे तू किमे गलत करदी होवै, गलत रास्ते पे चालदी होवै, फेर वा धमकावै ना, तो हम उसनै आच्छी बतावां। अर तू किसकै आगै झूठ बोलण लाग रही सै? मैं भी माँ सूं एक, मन्नै भी बेरा सै, एक बेटी का दर्द समझ सकूं हूँ मैं। चल छोड़ इन बातां नै, मन्नै नू बता, इतना कुछ जुल्म होण लाग रहा तेरे ऊपर, फेर तू अपणे घर क्यां तै क्यां तै कोनी बतांदी? ना ना चाची, मेरे पे ये काम ना आण दे। उन तै बता कै वे कोई बड़ा डिसीजन ले लेंगे, मेरे ते मेरे आदमी को अलग कर देंगे, यो घर छुड़वा देंगे। मैं इस घर ते नहीं जाणा चाहती। बेटा, फेर कै एक दिन इनके जुल्म सहन करेगी तू, हैं? अरे किमे गलती कर राखी हो, फेर वा कहवै ना, तो कोई बात कोन्या, वा तो फालतू की है। अरे, ये अच्छी बात कोन्या उसकी। अर हमनै घणी बार समझाई है, उसतै हम समझाण चालां हां, तू उल्टा म्हारे तै ही उल्टे जवाब दे दे है। के कहवां उसनै? देख, इसका समाधान तो थारे घर के ही कर सकै हैं। उनकै आगै जे तू किमे बतावैगी नी, तो उननै कोई सुपना थोड़ी आवै है कि म्हारी बेटी गेल के होण लाग रहा है। ना चाची, गलती तो मेरी है। गरीब घर में जन्म लिया मैंने, कुछ लेकर नहीं आई। एक साल शादी नै हो लिया, आज तक बालक कोनी दिया। और इसतै बड़ी गलती और क्या होगी? फेर ब्याह नै कितना टाइम होया सै? लोगां के मन्नै इसे इसे भी देखे हैं जो 5 साल में, 10 साल में, 15-15 साल में जाके बालक होवै सै, क्यों के तेरे हाथ में है? अर रही बात धन की, तू रिश्ता करया, उस टाइम अगले नै तो खुल के सारी बात बताई थी ना, भी म्हारे धोरै सिर्फ एक छोरी सै और किम्मे कोन्या। इब इसकै कौन सा भूत सवार हो गया? छोड़ ना चाची, तू नू बता क्या खाओगी, मैं बना के लेके आऊं। ना ना बेटा, रहण दे। जे वा तेरी सासू आगी, अर जे मेरे गेली नू हंसदी बोलती देख ली तेरे ताई, तो मेरे तै तो के बेरा वा किमे कहवै ना कहवै, पर तेरे गेली जो सलूक करेगी, मन्नै दाऊं बेरा है कोन्या। बस तू प्यार तै बोली ना, वा ए बहुत सै। तो फिर मम्मी के आगे आ जाया करो और उसनै प्रीति नै भी ले जाया करो, घूम जाया करेगी आके। ए, आज तो मैं उसे धोरै थी, पर मन्नै के बेरा था, वा घर नै कोन्या, कित गड़ रही सै। पता नहीं, बता के नहीं गई। थम बैठो, मैं चाय बना के लाऊं थोड़ी सी। ना ना बेटा, बस हो रही सै चाय पाणी तो घर नै जाके पी लूंगी मैं, क्योंकि मन्नै बेरा ना, जिस आदमी कै ना बेरा हो, फेर भी चलो नू देख ले। अरे सारा किमे बेरा होंदे भांदे भी, अर मैं तेरे पे कोई जुल्म करवाऊं, मेरी वजह तै तेरे पे वा ताने कसै, तेरे पे हाथ उठावै, मेरे बस की बात कोन्या बेटा। ठीक सै, अपना ध्यान राखिए, हैं? देख, ऐसी भी सिचुएशन आ रही है कि पड़ोसी भी मेरे गेल बात करते हुए डरै। पता नहीं माँ के समझ में कद आवेगी। आल्ले पड़े सैं, तेरा कद सूखेंगे? सूख जां तो अरे चूल्हे में देण तो। माँ। हाँ बेटा। मैं तन्नै चाची सावित्री के भी देख्या है, अर उसका कोमल चाची के भी। फिर मैं ठाली बैठी रहूं सूं, कितना तो गोबर पाथ्या सै, हैं? अर ये गोसे सूखे सूखे एक ओड़ ना करे सैं, मींह बूंद आ ज्या, तेरी लुगाई नै तो चिंता सै कोनी। अरे रे चूल्हे रे घर में चूल्हा पर रोटी पो के न्याल हो जावां सां। वाह, तू तो खामखा काम का लागी रह है, जब तू उसनै गैली लेके आवे, वा के तेरे तै नाटै? क्यों भाई, वा सीएम की बेटी सै, उसनै नू कोनी बेरा घर में के के काम सै? तो फिर माँ, तू कह कह के करवा लिया कर, मैं तेरे तै वाए, तू नू बता, उसनै खाऊं पाड़ू क्यां तै करी जा है सारी हाण। अच्छा रे, घणा कोनी बोलण लाग गया तू, हैं? उसने नू कोनी दिखा के मेरी सासू काम लागी सै तो मैं भी करवा ल्यूं, पर उसने तो बेड पे सोण तै फुर्सत मिला जिब ना। कद सो ली माँ बेड पे? और के करा भाई, घर के चार काम सै। माँ, ठीक सै, कोई बात कोनी, वा मेरे तै ये बात बतांदी भी कोनी। माँ, वो कहा करे ना, गाम की रूह तो बिटोड़े ही बता दिया करे। अरे तू के कहणा चाहो सै? माँ, मैं नू कहणा चाहूँ, जिसी अपनी जिया सै ना, उसी रजनी ने समझ ले माँ। सिर पर बिठा ली उस तरी रजनी ने, मंडासी लियो मार, हैं? तो इसा लागे सै जणू 10 जन्म रांडा रहा सै, तने इब लुगाई दिखी हो। माँ, मन्ने कद उसकी मेर ले ली? लेण लाग रहा रे। मैं मेर लेण लाग रहा हूँ? जो मन्ने जायज दिखे ना, मैं वा बात करण लाग रहा हूँ माँ। अर तू तो उसका सारी हाण गैल्या पड़ी रह है। एक बात सुन ले छोरा, जो मैं करण लाग रही सूं ना, वो सब किमी ठीक ठाक करण लाग रही सूं। लुगाई ने लुगाई की औकात में रख्या करे, समझ गया? मन्ने बेरा है, अर वा अपनी औकात में सै, उसने नू बेरा है, एक पत्नी की मर्यादा के हो है। अर माँ, तू वा मर्यादा भूल रही सै, अपनी बहू ने कुकर राख्या करे। और ऐसा पत्नी, हम के किसे के पत्नी ना थी, पतना आला चाल के ना, तो उन्हें क्यां की मर्यादा का कोनी बेरा। माँ, मैं भी देख्या करता, मेरी दादी है ना, थारा आगे आगे नू लागी रहा करती, अपनी बेटियां की ढाल राख्या करती। तू भी तो मेरी दादी की तरियां बन जा ना माँ। अरे, तेरी दादी का काम करया करदी, मन पक्का तो घास लेके आया करदी तड़के, फिर घर का डांगरा कर तड़के 4 बजे उठ्या करदी, दलिया तई घरा दलिया करदी, ढो के पाणी लिया करदी सिर पे। अर या घर के चार काम सब भी टाइम पर ना करे। देख माँ, काम तो सारा या भी करे है, पर इसकी गलती बता दूं के सै? इसकी गलती सिर्फ या ही है अक या किमे ल्या कोनी रही। माँ, तेरी सोच ने जाणू हूँ, तेरा खून सूं मैं। तै के चाहो सै? के कहणा चाहो सै? वा बता ना। माँ, मैं तेरी खातर बुरा चाहूँ सूं के? अक तेरी लुगाई का बुरा चाहूँ सूं? मेरा जितने लाड करण आली धरती पर ना पावे। माँ, मन्ने बेरा है, तू लाड सिर्फ मेरे मेरे करे है, रजनी तो तेरी दुश्मन सै। हाँ। क्योंकि वा तेरे पेट तै कोनी जाम राखी ना उसने तो, हैं? और जिस तरह तन्ने जिया अच्छी लागे ना, इस तरह इसने भी अच्छी वो कर ले माँ। ओ भाई, सिर पर धर के नाच ले उस तरी लुगाई ने, आगी समझ में? घणी प्यारी लागे सै तो, और मन्ने सिखाण की समझाण की कोई जरूरत ना सै। माँ, तन्ने नू बेरा है, उसके है ना, एक महीना तकलीफ चल रही सै, हैं? तन्ने एक बारी पूछी सै बैठ के ना, अक बेटी तेरा के हो रहा है, के कोनी हो रहा है? ओहो हो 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 हो। हैं? ये आग लग गई रे उसके, हैं? दम बढ़िया मटर मटर, एक भैंस जितनी खुराक ले सै वा, क्यां तै बीमार हो रही है वा? मन्ने कोनी दिखे के बीमार हो तो। माँ, वो कहा करे ना, भैंस खा गची कितनी बीन बजा ले, पर उसके एक समझ में कोनी आ। ठीक तो रहण दे, बीन बजाना, ये बीन बाजे ठाण की तो कर दे टाल, और तेरा काम सै ना वो करया कर, लुगाइयां के लपेटड़्या में लुगाइयां सुलझ्या कर। ठीक सै माँ। ठीक सै माँ। बाकी मैं तो यही बात कहूंगा, अक तू रजनी के गैल गलत करे है। अरे तै ना कह, गलत करे सै। आ चाल के ना, हे भगवान, यो छोरा भी मेरा ना रहा, खप्पर भरनी इसने भी करा के घोट की प्याण लागी। ना मैं समारूंगी, दे दुख, दे दुख दूंगी ना, जिब मानेगी, इतना नहीं मानना वा, हरामजादी। चर ले यार, निशानी सै बढ़िया, और के करेगी? काल खूंटा पड़ा दिया था, मुश्किल तै गाड्या सही, फिर पाड़ रही इसने। ले। बाबू। हाँ भाई। के करो अड़े? अरे आसानी से आड़न, आड़न करती कर लेगी। काल जो खूंटा पड़ा दिया था, ये गाड्या से। बाबू, यो खूंटा ठीक गाड़ दिया तने। नू बता, वो राहुल आले किसा खूंटा गड़वा दिया? क्या हो गया रे? हैं? वो मेरे लिए ताई, वो बहू ने दुखी रखे है। हैं? भाई, मन्ने तो भाई ब्याह करवा दिया, इब देख, ठीक ठाक रहो। काल तो तेरी राय, वा ताई रोवे थी, छोरा रिश्ता करवा दे, रिश्ता करवा दे। बोले, हाथा पर राखूंगी, घर से बाहर कोन जाना। बोले, अगला पेट का पानी कोनी हालण दूंगी, ना किमे मांग तांग है। करड़े काम हो हैं भाई लोगां के दी। बाबू, ये पेट का पानी ना हलदा, ये तो सब ती हल रही से। हैं? तो किम के कहानी हुई है, लड़ाई झगड़ा हो गया कि घणा के हो गया, गाम गई रुस के, के बात हुई? माचदा कद कोन्या उनके, रोज की लड़ाई से, रोज की। एक आधा दिन चल जाया करे। भाई, मेरे तो आगे आज फूटी से, मैं समझा दूंगा उसने। के समझा देगा? समझानी है ना तो मेरे ताई ने समझाइए, कदे बहू ने कहना लाग जाए। बहू तो बेचारी सूधी से, जबान कोन्या मुंह में। अरे वाह, वाह, उसने सुई के नाका में काढण हो रही से। भाई बेरा कोन्या किसे की बुद्धि खराब हो जा है, कदे बहू ने सो मार लिया, म्हारे बहू काम की कोन्या री, काम कोन्या करदी, कोई काम आली बहू आ जा है तो ये भाई बुढ़िया के सींग जाम जा है। सींग सींग कोन्या, वो उसके तो बस बूझ ना, सींगां माटी ठा राखी सै मेरे लिए ताई ने। अरे बाबू, हाथ जोड़ के कहूँ, देख, वो बेचारी वो पहला ही दुखी सै, क्यों? उसका बाप तो सै कोन्या सर पे। तू क्यों हाथ जोड़ा? अच्छी अच्छी सुणा दी वो उसने ताई ने, न्यू थोड़ी ए सै। बाहर पड़ी सै छोरी उनकी आगलिया की, उन्हें बेरा पड़ गया तो और। जावे किसके सहारे, बाप तो कोन्या बेचारी के। घर कुणबा तो सै। फिर कुणबे आले कै दिन पैर अड़ावेंगे? बता। कुणबे आले तो कै दिन, थारा तो रोज का काम सै। भाई, तेरी ताई ने तो माला काम कर दिया भाई। मैं कहूँगा, तू चिंता ना करे, ठीक सै। वा तेरी ताई तो इसी कह दूंगा, मुँह कान दिखाई, मन्ने के डर लागे सै भाई। मेरा कहना थारे लिए बढ़िया बताओ थी। बोले उसका मार तो कसर छोड़ राखी अर रोवे थी पड़ पड़, पर गई होगी किते। भाई, न्यू इसी मीठी बोलेगी तेरी ताई, बस जाणे है ना, न्यू सोचे है, इस बरगी सूधी बूढ़ी पूरा गाम में कोन्या। न्यू कहा करें, सूधी छिपकली मच्छर घणे खावे, मेरे लिए ताई न्यू मत सै। ठीक है। सूखा सूखा मुंह तै इसी बात कही जाएगी। बोल्या, मैं तो, बोल्या, देवर कदे भी कोनी सेधूं बहू ने, अर बोल्या, सही काम करूँ। काल परसों दुकान पर वा बीड़ी तो पी आया करे। हाँ। वो बीड़ी लेण जाती, मन्ने अपना बात कर ली, मैं भाभी राम राम, बोल्या, ठीक ठाक। बोल्या, चोखा ब्याह करवा दिया, सूधी बहू आ रही सै, बोल्या, हम तो ठाट करां। इतना न्यू कह सकी, वा बहू ने दुखी राखे सै भाई। उसने तो अपने मुंह तै को बात फोड़ी ने। इब न्यू बता, तन्ने आंखें दिखा दूं, फिर मान जाएगा? आंखें के भाई, तू के दूसरा सै, मेरा बेटा सै, मन्ने तेरे पे विश्वास सै, तू के बता के झूठ बोलेगा। चर ले, इब के चून ल्याऊं तेरे खातर, कितना कर रहा हूँ, इब तो ल्या था डालड़ी भर के ने। या कोन चरे। बता, और गेरनी पड़ेगी। सतीश कन जाइए एक बारी। पहला मेरे ताई धोरे जरूर जाके, सतीश धोरे जाइए पाछे। उनका क्या हो गया? मन्ने के बेरा के हो गया? किमे तो होया होगा, बेरा दिया तो। बेरा कोनी, वो तो न्यू कह तेरे बाबू ने भेज दिए काम सै। ये मन्ने कोन बेरा के काम सै, के नहीं। वो भी आपका साला गया डायरिया सै, ब्याह करवा दूं मैं, किसकी प्रथा ले करवा दूं? मैं तो एक करवा के मन्ने इस मुलाने मिला है भाई। बस, आगे तो न्यू कान पकड़ ले, रिश्ते करवाने कोन्या। क्यों? कै तो सासू ढंग की कोन पावे, कै बहू ढंग की कोन पावे। अरे मन्ने के गुट्ठी पहर ली भाई उनकी, मन्ने तो क्या है लालच कोन्या। भगवान ने जी लेणा सै भाई, के लेके जाणा इस दुनिया में तो। देखा सै, किते किम्मे पड़्या सै, किते किम्मे। कड़ै गई है? हाँ, ये। पूरा ना तू, सारे डोकरिया का नाश कर दिया, हैं? तेरे बाप ने तो चार कासण दिए थे, हैं? ये न्यू आ सके? क्या तेरे फोड़न लाग रही है डोकरिया ना? पूरा ना जा, मैं तेरे गोली कोन मार दी। हाथ छूट गया मेरे। तेरा हाथ तू कोन छूटदी के? तै कोनी मरदी के? तन्ने कोन ले जाणा के राम था की, हैं? अरे एक बात बता, तो छोरा का के थी? हैं? मन्ने तो किमे भी कोनी कही। तेरी इतनी हिम्मत होगी के अब तू मेरे खिलाफ इस छोरे ने भी भड़काण लगी है? माँ, मैंने ऐसा कुछ कोनी करया। एक बात याद रख ले, यो मन्ने पैदा कर राख्या सै, अर तू घणी दादी बनण की जरूरत नहीं सै तन्ने। अड़ा समझ गई? टुकड़े खा अर काम कर। अर असल में तो तेरे बदने बोरी ठाकी, लेकर क्यों ना जा, सत्यानाशण है। कित जाऊंगी माँ मैं? तुम क्यों करा करो मेरी गैल इस तरह? मेरी गलती के है? एक खप्पर भरनी डाकण, डायण, तेरी ये गलती कोन के, और किसकी सै? हैं? हरिया, जबान तो जद तन्ने या बाहर ना सांस काढ दी ना, मेरे छोरा का किमे बता भी दी, तो जी का जी फालतू जबान लड़ाई तो, समझ गई? माँ, मैं कदी थारे तै कुछ नहीं कहंदी, बस हाथ जोड़ के एक विनती है, मन्ने नू तो बता दो, के गलती है मेरी, मन्ने कर के दिया। मैं थारे ती अपनी माँ मानू, कदे मन्ने सास कोनी मान्या। अर फेर भी तम मेरे ते कदे कुछ, कदे कुछ सुणाए जाओ। कह दे माँ, मैं चाहूँ कि मैं तेरी बेटी बनकर रहूं इस घर में, मैं कहीं और कोन जाणा चाहूँ। आज मेरे घर का ना मैं सब कुछ बता दूंगी, कल ने वे मेरा रिश्ता किते और कर देंगे। और मैं नहीं चाहती कि मैं थमने छोड़ के जाऊं, उन्हां ने छोड़ के जाऊं, इस घर में रहणा चाहूं माँ मैं। हाँ, यो हे तो रोळा सै, अक इस घर में रहणा चाहवै है। क्यों? अरे तेरी और नाड़ कढ़ रही सै। अर तेरे घर ने बता भी देगी तो के बोक नीलाम कर देंगे म्हारा, के कर देंगे वह? एक बात तन्ने फेर बताऊं सूं, आज के बाद जब तेरी थोड़ी सी भी हरकत होई ना, तो तेरा वो हाल कर दूंगी, बोलण जोगी कोन छोड़ेगी। कोई नी माँ, मैं तो पहले ही नी बोलदी। जे थमने इस चीज तै भी शिकायत है कि मैं उनतै अपने मन की बात बता दूं, मैं आगे तै वा भी कोनी बताऊं। मन की बात बता भी ना दिए। अच्छा के ना देख ले, अरे दाब दूंगी तेरी नाड़ नै, कर दूंगी तेरा मामला खत्म। समझ गई? हरिया किते की, गोली गाली खा के मर जा, फांसी खा के मर जा इस तरह की, पर ना म्हारी छाती में मूंग दलेगी या तो, या कोन जा किते, हमने ही मरना पड़ेगा। हाँ, बड़ जा भीतर ए। है बेशरम किते की। हे भगवान, कद पैंडा छूटेगा इस कंखाली तै। बेरा ना किस घड़ी की बड़ी थी आड़े। थोड़ा चाह का टोपा बना लिया, कितने जख्म होए तेरा, कोनी मरी। इन तारां ने कितनी खींच के बांध लियो, नू ही रही जा है। ढीली होण तो वार कोनी लगावे, बेरा कोनी के हो रहा सै इनके। इन ते कहनी पड़ेगी मन्ने। रविंद्र। हाँ चाची, राम राम। उरा, राम राम तो तेरी चोखी। ते काम जा क्या था ना? हाँ, जाइए, मन्ने भी काम सै, बैठ जा। अच्छा, बोल चाची। हाँ, घणी देर कोनी बिठाऊं मैं तन्ने। ये तो घणी देर बैठना टाइम भी ना है मेरे पास। बोलो। मन्ने एक बात बता, कितना बड़ा दलाल पाक रहा सै तू? चाची, सोच समझ के बोल ले। दलाल वाली किसी बात करे है तू? मतलब रिश्ते करवाऊं हूँ, घर बसवाऊं हूँ। अच्छा, घर बसवावे सै? हाँ। एक बार फेर सोच ले, बसवावे सै, किसे का उजाड़ा है? चाची, देख, इसी फालतू बात करनी है तो पहले बता दे, मैं भी उठ के चल जाऊँ। ठीक सै, दिमाग खराब ना कर मेरा, किसी शुभ काम जाण लग रहा हूँ, किसी का रिश्ता करवाने जाण लग रहा था मैं भी। हाँ, हाँ, बेरा सै मन्ने तेरा। एक बात बता, तू राहुल का रिश्ता करवाण लाग रहा सै, पहला वो ब्याह राख्या, तन्ने इस बात का बेरा है ना? या बात तेरे ते कुण कह था कि मैं उसका रिश्ता करवाण लाग रहा हूँ? तू के सोचा है, तू गाम में रिश्ते करवावा है तो किसे ने बेरा कोन्या? हम भी तो गाम में ही रहवां सां, किते विदेश में कोन्या रहते। तो गाम में किमे बात होवे तो वाही बात सै ने, सुर सुर होवे है तो बेरा तो लग ए जा है। अच्छा चाची, एक बात बता, माणस बीमार हो जा है, वो एक डॉक्टर धोरै दवाई लेण चल जा, उसको दवाई लागे नहीं, फिर दूसरे डॉक्टर धोरै कोन जागा वो? तो उस तरह जिब उनकै वा बहू पसंद सै कोनी, तो के दिक्कत सै? मैं तो भी घरे बसवाऊं उनका। तन्ने बेरा सै ना, यो रिश्ता तेरे चाचा ने करवाया था, अर उस छोरी में ना इतना सा भी खोट कोन्या। अरे उस बरगी तो नू कह है, जे दीवा लो के टोहगे ना, फिर भी ना पावे। अरे क्यों उसका बसा बसाया घर उजाड़े तू? अरे वो भी एक गुट्ठी के लालच में, हैं? वो छोरी में किमे खोट होवे ना, फिर तो चलो के बेरा देख लिया, भाई हाँ खोट सै उसमें, काम की कोन्या वा, सासू ससुरा की किसे की सेवा कोन्या करदी। अरे तन्ने बेरा है, उसते बालां ते डरदी के उसके मूत पड़े सै, इतनी डरे है वा उसते। अरे किस ढाल राखै वा उसने? चाची, देख, मन्ने इस बात का बेरा है, वो बहुत सूधी है। मेरी माँ बताया करे, बहुत तारीफ करया करे उसकी, भाई दिन रात धंधा पिट्टा है इनका, ताई बाला फिर भी इसते गाल दे जाओ है, इतनी भुंडी भुंडी सुणा दे है। फिर देख, यो रिश्ता मैं नहीं कराऊंगा ना, तो कोई और कराओगा फिर। तो बेटा, तू क्यों इस पाप का भागीदार बनाण लाग रहा सै? जवाब दे दे उनने कि मैं कोन्या। एक बात बता, और रिश्ता छूट जाएगा। अर राहुल भी उससे घणा ही प्यार करे सै, वो तो दाऊ राखे उसने। राहुल उसने राख के राजी है? हाँ। तो या बात तो ताई बाला मेरे ते बताई कोनी। यार देख, मैं राहुल आगे शर्मांदा, जिक्र ना करया कदे इस बात का, भाई वो भड़कागा भी ना काम। तन्ने आज तक राहुल के बारे में कोई शिकायत सुनी सै? नू बात सुनी भाई वो अपनी बहू तै खुश कोन्या या उसने पसंद कोन्या करता? वो तो सिर्फ अपनी माँ के दबेल में चाल रहा है और किम्मे कोन्या। अरे ले चाची, जे मेरे चाचा ने रिश्ता करावड़ा है ना, तो छोरी खरा सोना पाओगे या। ये सारे बिघन है ना, ताई बाला कर रही है। क्यों मेरा जिक्र करे थी, भाई यो ढूंढ म्हारा खाली राख दिया इसने, किमे दहेज में कोई ल्याई, वो कोन करया, तो सारा बिघन का बीज नहीं, दहेज सै। और वो उस लालच में करण लाग रही है फिर या। एक बात बता मन्ने। हाँ। मान ले तन्ने यो रिश्ता करवा दिया, हाँ। तो जे वा किमे ना लेके आई, इसकी डिमांड ना पूरी करी, तो के बेरा या उसने सुख ते जीण देगी? ना, ना चाची, जो रिश्ता मैं राहुल खातर देख्या था ना, वो बहुत बड़ा घर था। और देख, वो पसंद भी आ रहा है राहुल उनके, फिर या बात सै ना, तो मैं वो रिश्ता कराऊं कोनी। बेटा, मैं इसका घर उजाड़ूं कोनी। एक बात बताऊं तन्ने? हाँ। जो लोभी होवे ना, उनका कदे ना भरया करे। जे ये माणस अपना नू कह्या करे ना, खाल बेच के भी अगर उन तै सारा किमे दे देगा ना, फिर भी वो नू ही सोचेगा, के दिया है। ए चाची, मैं दिन रात इससे कराऊं हूँ। मन्ने बेरा है, कोई भी माँ बाप की छोरी ने ब्याह है ना, तो उसको ब्यूते फालतू ही देवे है। फिर वही बात सै, अगला का पेटा कोनी भरदा। बस तो बेटा, यही बात सै। देख, मन्ने जिब नू सुनी ना, भाई रविंद्र नू नू करके रिश्ता करवाण लाग रहा है, तो मेरे पायां तले तो जमीन खिसक गई। अर मन्ने सोची, मैं के छोरा ऐसा सै तो कोन्या। फिर भाई लालच पड़ जाए है, कोई गुट्ठी पिरा दे है, कोई लाख 2 लाख रुपये दे दे है, तो उसका भी तो यो रोजगार है, काम करेगा। पर मन्ने मन में ठान ली थी, मखा रविंद्र मिलेगा तो इससे एक बार बात जरूर करूंगी। कोई ना चाची, अर देख, या भी तेरी भलाई सै, तू म्हारे घरां की उलाहना देवै तो मेरे माँ बाप ने बेरा पाटै, मेरी घरआली ने बेरा पाटै, मेरी और नाड़ नीचे हो जाए, फिर देख, यो गलत काम मैं करूँ कोनी। बेटा, हैं? किसे का ना बसा बसाया घर नी उजाड़्या करे। हाँ। नू लगा ले, कलयुग की सीता सै या। अच्छा। हाँ। तो चाची देख, हाथ जोड़ के देखो, तेरे आगे माफी मांगू हूँ। और देख, उस बहू तै तो मैं बात कर कोनी सकदा, क्यों घरां कोनी गया हूँ उनके। माफी मांगने वाली तो उसते कह दिए, देख, उसने बेरा पाट गया हो ना, तो मैं देख, दिल तै उससे माफी मांगू। ठीक सै, चिंता ना करे, वा इसी कोन्या ने। मैं तो उससे कही थी, मखा छोड़ छाड़ के अपना घर ने चली जा, माँ बाप ते बता दे। पर वा तन्ने बेरा के बोली, ना, अगर जब मैं घर ने चली गई, म्हारे घर के रिश्ता तोड़वा के ब्याह कर देंगे। अरे यो मैं चाहती कोनी। बहुत अच्छे विचार। अच्छा, ठीक सै, जो दूसरा रिश्ता करा, वो तो करा दे। वो करवा। राम नहीं करांदा हूँ भाई, चाची। ठीक सै। तेरे तो वादा दे के जाऊँ। ठीक सै चाची। हाँ। देख, शुक्र है, समझाणा तै छोरा समझ तो गया। अरे, राहुल कित जा है? माँ, इनके घरां जावां। क्यों? अपना घर ना धरती खत्म होगी। खत्म ही हो रही म्हारा नाम की तो। ये भी इनके घरां ही रहा करांगे। छोरा, चाले ना पाड़े, जमाई कोनी खटाया करे सै पीहर में। कोई बात। तेरा कोई मतलब कोनी उड़े। कोई ना, 1-2 महीने रवांगे, पाछा। तै इसने भेज दे ना, या चल जाएगी। क्यों चली जागी या? ब्याह के ल्या राखी सै, भजा के ना ल्या राखी। अक उल्टी ताड़ दूंगा इसने मैं। के बात बेटा, कड़ै यो बैग बाग उठा राखे हैं, कित की तैयारी कर ली? देख ले छोरे के चाले बावड़ी। चाले मेरे देख ले, तेरे देख ले माँ, के बोलण लाग रही तू? के बात बेटा, कित जाओ सै? इनके घरां जाऊं चाची। अच्छा, अरे उड़े रहोगे? हाँ। बेटा, बहुत बढ़िया काम सै, ले जा इसने। आए, तै के बोलण लाग रही सै म्हारे घर ने? ठीक बोलण लाग रही हूँ। अर तेरे सारे किमे ड्रामे देख के ही बोलूं हूँ। अर इनने जो फैसला लिया है ना, सही फैसला लिया है। हाँ, तेरे तो घी के चसके होंगे। तै न्यूए चाहो सै के ढूंढ तो जा उधर। माँ। घी के चसा चाहे ना चसा, घी के तो तेरे हाथ में सै, की ढाल चसाएंगे, हैं? अरे बहू आ रही, छोरा रहा, और काल तक तू मेरे गोड्यां में पड़े थी, हाथ जोड़े थी, देवर छोरा ब्याह दे, तेरा एहसान कोनी भूलूं। है डूब के मर जा भाभी, कहंदे शर्म आओ सै मन्ने। तू करया कर बहू के लिए। अरे या किसी की बेटी कोनी के? तो मन्ने इसा के कर दिया? इसका फालतू के करेगी रे? तीसरे दिन आड़े लड़ाई करण आ री। उरे ना ये, ले माँ, इसके घेटी में गूठा दे दे और मार दे इसने, फिर किमे कोनी होगा। अरे बहू बेटे चले जाएंगे तो के रहेगा? एक बात बता। पाड़ पाड़ के खागी के? रुक जा 1 मिनट। इसी काट इसकी भभक है। हाँ। शर्म आ करे। के भभक लिकड़ेगी चाचा? हैं? बूढ़े हो रही 70 साल की। छाणी हम लागड़ी पड़ी सै, नू कोने ढंग से रोटी खा ली। एक बात बता मन्ने, बहू तो म्हारे घरां भी आ रही सै, कदे सुनी है किमे भी मन्ने उससे ऊंची आवाज में बात भी करी हो? फिर सोचे ना और समझे तो बहू भी बेटी होया करे है। चाची किसने समझाण लाग रही है? ये तो मैं बेटी की ढाल राखूं सूं, है ना बेटी? उसे ऊपरले तै डर ले, इब तो सच बोल जा, तू के के करा इसके गेली? पूरे गाम राम ने बेरा सै, थूकै सै तेरे पे। या बहू तो अच्छी सै, ना तन्ने गोडियां तले दे ले ना, तेरा मार मार के तेरा गोबर काट दे, ठीक हो जा। किन्नो, तै किसी उल्टी शिक्षा देण लाग रहा सै मेरी बहू ने। कोई बहू भी सासू के मारया करे? तेरी किताब तो बहुत सुथरी सै, तू बहू के मार दे, बहू तेरे नहीं मारे। तो मैं कद मारूं सूं? हाँ बेटी, कदे मारी सै मन्ने तेरे? माँ, कोई बात कोनी, ये है ना, ये आंसू ना दिखावे इब रे, ठीक सै, और ना यो प्यार दिखावे। चल रजनी। एक आधा दिन की होया करे, रोज का दिन यो ढिंढोरा सै। या तो ना थोड़ी सूधी बहू टकर रही है, जे आ जांदी ना कोई चंडाल, तो जेल का मैं सरिये गिणदी बैठी बैठी, जिब बेरा लागता तन्ने। और हाँ, एक बात और सुनी मन्ने, है तू इसका रिश्ता तुड़वा के और जगह रिश्ता करवावे थी इसका। इस बरगी बहू तन्ने दिवाले के टोहेगी ना, फिर भी ना पावेगी तन्ने। के कहण लाग रही चाची तू? हाँ बेटा, सही कहूँ सूं। उस रविंद्र तै सारे रिश्ते की बात पक्की कर ली, नू बोली उसका तलाक करवाऊंगी। माँ। हाँ बेटा। तेरी सोच इतनी छोटी सै। बेटा, हैं? मैं तो नू सोचूं थी, कोई ढंग सिर की बहू आ जा, मेरे पोता पोती हो जा। अर बेटा, या मन्ने तो सुहावे ही कोनी बस। अच्छा, खुद कानी देख ले ना, तू कितनी सही है, तू उस पे उंगली उठाण लाग रही। बस चाची, ये ज्यादा ना कहो मेरी माँ ने। कोई बात कोनी माँ। बेटा। ये भी यो घर है ना, यो तन्ने ही मुबारक हो, क्योंकि मैं तो इब इस घर में रहूं कोनी। अर फिर ब्याह लिए किसने ब्याह हो गया अड़े? सही कहा बेटा, चल्या जा उरे तै, इस नरक में तै काढ दे इसने आड़े। मेरी बात सुन। मारेगी ना माथे। इसके गैली सात फेरे ले राखे हैं मन्ने, ठीक सै? ना बेटा, ना, तमने कित्ते कोन जाना बेटा। अर ये पकड़े मन्ने कान, आज के बाद बेटी, मैं तन्ने कद्दे किमे नहीं कहूंगी। बस, मेरी तो बुद्धि पे पत्थर पड़ रहे थे, वो आज हट गए। मन्ने कोई शिकायत कोनी तेरे ते, ठीक सै। मेरे माँ बाप कमजोर है पैसे ते, ठीक सै, मैं नू भी मानूं कि मैंने एक साल में तेरी गोदी में छोटा सा बालक कोनी दिया, लेकिन एक बात बता, तन्ने कहीं डॉक्टर के दिखाई मुझे, बेटे की तरह समझाया कि बेटा यूं नहीं, यूं कर ले? बेटी, अरे माँ। सारी गलती मेरी सै। अर मन्ने जो जुल्म करे सैं, ये करने नहीं चाहिए थे। अर मन्ने बहुत सताई सै लाडो। आज पाछे कोई ऐसी हरकत ना होगी। मैं इस ढूंढ में एकली के करूंगी बेटी थारे बिना? माँ, हम डॉक्टर के जाया करते ना ब्याणी, नू ना जाया करते, ठीक सै? बस तू नू कहा करती, बस हांडण तै मतलब सै इन्ने। आगे तै मेरी बेटी का आँख में कोई आंसू कोनी आण दूं। अर बेटा, बस गेली बातां ने थूक दो, आगे तै मैं कोई शिकायत नहीं आण दूंगी। अर बेटी, मौज से रह तू। चल भाई, चोखा ही समझ में आएगी इसका। एक बार फेर सोच ले, कड़े बाद में नू ही करे तै। ना, ना, इब मैं कदे कोनी कहूँ। मेरी बटुआ सी बहू ने मैं घणी सताऊं थी। माँ। चलो बेटा। देख, इसने मतलब घणा ए संघर्ष करया, इतने या अपनी मर्यादा कोनी भूली, ठीक सै? हाँ। तू एक मिनट में मर्यादा भूल गई। या एक बहू की मर्यादा सै, जो तेरे तै किमे कदे कही कोनी, तेरे सामी जवाब कोनी दिया, नहीं तो या भी बेरा ना के के हालात कर सके थी तेरे। अर जै माँ आगे तै तू इसका गैल ये जुल्म करेगी ना, ये तो ये चाचा रे कह के ना, तू ये कहण लाग रही है ना कि आगे तै इसा काम कोनी करूं, हम फेर नहीं रुकांगे अड़े। ना बेटा, मैं कदे कोनी करूं इसी हरकत। चलो भीतर चलो। ना माँ। चाय बना दे। नू कोनी जाऊं मैं अंदर। इब मैं एकली कोनी, तेरा पोता या पोती मेरी गेल है। अच्छा, हे और बेटे। मेरा अच्छे तै गृह प्रवेश कर अब की बार, ताकि हम तीनों जने इस घर में खुशी खुशी रह सकें। हाँ बेटी। देख्या, नू रोवे थी, मेरा पोता पोती कोनी दिया ना, इब हो जा राजी। और सुन लो भाई, तम भी देखणिये के देखण लाग रहे हो। सब तै पहले तो म्हारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। राम राम। अर भाई, ये स्टोरी तमने देख ली होगी भाई, हमने या सीख दी है, 100 ना तो 90% तो जरूर इस शिक्षा तै भाई सफल हो जाइयो और ध्यान तै स्टोरी देखियो। अक एक बहू भी एक बेटी हो सै, अपणा तो वा बहू बन के आ जा है, पर किते तो जन्म ले है। उन माँ बापां के दिल पर के गुजरे सै, जिब आपां बहू ने सतावां हां, और उस बहू की आत्मा के कहे। तो भाई, किसी भी जीव को मत सताओ, कीड़ी मकोड़ी कोई भी जीव, अर ये तो एक जिंदा इंसान है, और जो मन्ने अत्याचार करे है ना, या कोई भी ना करियो। लाड प्यार तै अपणी बहुआं ने राखो, बहू घर की लक्ष्मी हो सै, और लक्ष्मी के रूप में उसने राखो, बढ़िया उढ़ाओ, बढ़िया पहराओ, बढ़िया खुआओ, और मौज कराओ। और भाई, लाइक शेयर करया करो, ये म्हारे घी बरगे लागे है। और इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।